नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म सिंदूर के बारे में। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखियो। आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में आतेच रथे। तो संगवारी हो, फिल्म ला बनात हवय, जेमा डायरेक्टर हवय राजेश तिवारी और प्रोड्यूसर हवय कृष्णा कुमार साहू। संगवारी हो, एमा कलाकार के बारे में बात करथन, जेमा के मेन कलाकार में दिखही आप मन ला अजय साहू, जागेश वर्मा, रूपा चौधरी, अनिता बरेठ अउ अजय पटेल जी, जो कि मुख्य विलन के भूमिका निभात हवय अजय पटेल, जेला कि आप मन जानत हव छत्तीसगढ़ के बहुत बड़े विलन के नाम से जाने जाथे। एमा के अउ अन्य कलाकार मन दिखही संगवारी हो आप मन ला उपासना वैष्णव, हेमलाल कौशल, प्रदीप शर्मा, लता राही अउ कुछ यूट्यूबर मन भी हवय संगवारी हो एमा। जैसे कि यूट्यूबर मन के नाम ला आप मन ल बता देना चाहत हवं, जो छत्तीसगढ़ी फिल्म में काम करही, जे यूट्यूबर मन हवय एमा के, जो कि छत्तीसगढ़ के जाने माने यूट्यूबर हवय, हमर पकलू 85, रंजीत साहू, नरेंद्र सरकार अउ अनिल किल्लर। संगवारी हो, जबरदस्त स्टार कास्ट के साथ लेके आत हवय राजेश तिवारी जी ह। फिल्म के नाम है सिंदूर। अउ एमा के अउ गीत संगीत तो संगवारी हो, जो कि आप मन ल बता देना चाहत हवं, छत्तीसगढ़ के जतका बड़े-बड़े सिंगर हवय, सब के सब एमा अपन आवाज दे हवय सिंदूर फिल्म म। आप मन ल नाम बता देत हवं सिंगर मन के नाम, सुनील सोनी, अलका चंद्राकर, अनुराग शर्मा, अनुपमा मिश्रा, कंचन जोशी, श्रद्धा मंडल अउ नवीन साहू। संगवारी हो, एक से बढ़ के एक सिंगर हवय फिल्म म। फिल्म के गाना भी रिलीज हो चुके हवय अउ छोटे से टीजर भी रिलीज हो चुके हवय, जेला कि दर्शक मन बहुत पसंद करत हवय। अउ आप मन भी जरूर देखव संगवारी हो, एमा के गीत संगीत मन ला आप मन ला कइसे लगे हवय, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बताहा। अउ आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, फिल्म रिलीज होइया हवय 27 अक्टूबर के। फिलहाल तो अभी ये मूवी के ट्रेलर लॉन्च नहीं किए गए हवय, टीजर बस लॉन्च किए गए हवय। हो सकत संगवारी हो, एकर ट्रेलर भी बहुत जल्दी लॉन्च कर दिए जाही। अउ टीजर ला देख के तो अच्छा खासा अनुमान लगाया जा सकत हवय कि फिल्म के कहानी बहुत जबरदस्त होने वाला हवय। तो देखथन संगवारी हो, फिल्म कतेक कमाई करथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, अपन कतेक छाप छोड़थे तेला, अउ कतका जबरदस्त मूवी बनने वाला हवय तेला। तो संगवारी हो, आप मन ये पिक्चर के वेट करत हव धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहू। आप मन ये मूवी ला देखे जाहा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल ला कर दे रहा सब्सक्राइब, काबर कि यार छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाना है, तो चैनल सब्सक्राइब जरूर करे रहिहा, ताकि आप मन ला जानकारी टाइम टू टाइम मिलत रहे छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो ला लाइक जरूर करिहा।